ते वेरिकोज वेन 6-7 साल पहले जब हम ओपीडी में जाए लगनी अलग अलग हॉस्पिटलन के तो ओ घड़ी ई बीमारी ना आवत रहुए। लेकिन ए घड़ी वेरिकोज वेन के पेशेंट जनरली रोज एगो दूगो मिल जाता रहे। का होला वेरिकोज वेन सबके पता हुई, पैर के नस फूलल फूलल लौके लगेला, बहुत ज्यादा दर्द होखे लगेला। पहले ई बीमारी अमेरिका, यूएस, सऊदी अरब उन्हीं का और रहल हा। अब हमनी और ई बीमारी आ गइल बा। स्टैंडिंग पनिशमेंट का है, पहले हमनी के है बैठ के खाना बनत रहुए, अब खड़ा होके खाना बनता। तो अमेरिका में तो बाकी ले गई ब्रेड डलनी ओवन में, खाना बन गई तैयार हो गई, हम ब्रेड खा लेनी, पेट भर गई। हमनी के 3-3 घंटा लगेला, 3 घंटा सुबह 3 घंटा शाम में। ओकरा बाद का कहला खड़ा होके काम करे के बा, नर्सिंग प्रोफेशन बा, टीचर बड़े सन। तो हमनी के हार्ट में, हमनी के बॉडी में ऊपर हार्ट बा जो उनके ब्लड के पंप करता नीचे। अब नीचे से ब्लड कैसे आवत हटे, तो राजस्थान महाराष्ट्र के जो किला होली सन, तो ये छोट छोट क्यारी बनावल रुए पहले, ऐसे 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 पानी आगे गई, फिर पीछे वाला पानी ओकरा के पुश कैलस। वही तरह हमनी के बॉडी में वाल्व के सिस्टम बा, एगो वाल्व, दूगो वाल्व, 3गो वाल्व, बहुत प्रोलॉन्ग्ड स्टैंडिंग से वाल्व खराब हो जाला। अब ब्लड जो होला तो एक्यूमुलेट होके लागेला, बहरी ले फूलल फूलल नस दिखे लगेली सन। तो ट्रीटमेंट तो एकर कैले जाई। ट्रीटमेंट में हमनी के एकर रक्त पाचक करे नी जा, एकर लोकल एप्लीकेशन करावे नी जा, अगल बगल के कार्टिलेज तनी मजबूत हो जासन, पानी में डिप करे के पैर कहे नी जा, तेल लगावे के ओइजा कहे नी जा, छीरबला इत्यादि तेल दवाई दे नी जा। लेकिन अगर एकर निदान जो एकर गैजेटिव फैक्टर बा, स्टार्टिंग में ही एकरा पे ध्यान दे दिया जाऊ, ओकर रोक लगा दिया जाऊ, तो ई बीमारी ठीक हो सकेला। जौन हमनी के टिप ऑफ द आइसबर्ग में बानी जा, कम बाटे हमनी के वेरिकोज वेन, ओकरा के फैले से रोकल जा सकेला। धन्यवाद।